सी बहू आई है, दई सासू ने कार। कैसी बहू आई है, दई सासू ने कार। सावित्री जैसी बहू की हमने खूब सुनी है कहानी। सासू अंधी के भी किस्से सुनते हैं सबकी जुबानी। जैसी सास वैसी बहू, जाने ये संसार, दिए घर से निकार। कैसी बहू आई है, दिए घर से निकार। है आजकल की बहू तो बिंदु जैसी ओ यारा। सासू ललिता पवार भी, बहू से दिखती है ये टन टन टारा। सास और बहू दोनों ही बड़ी, ना माने कोई हार, दिए घर से निकार। कैसी बहू आई है, दिए घर से निकार। ब्याह करें आजकल जो, सोचें अच्छी बहू हो हमारी। है खबर क्या किसी को, कहानी बिगड़ेगी सारी। किस्मत से किसी ने भी पाया नहीं है पार, दिए घर से निकार। कैसी बहू आई है, दिए घर से निकार। कैसो जमानो आयो है आ, सास ससुर की माने ना बात। कैसी बहू आई है, दिए घर से निकार। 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 बेटा, तू ठीक है? हाँ ताई जी, तुम सुनाओ। अरे मैं का सुनाऊं, तेरा देवर जिद कर रहा। कैसे? नो कह रहा, मम्मी, शहर में भी अपना घर होना चाहिए। ठीक कह रही हो। बेटा, गामन में कुछ काम ना है, शहर में तो अभी काम है, चाहे दुकान कर लो, चाहे नौकरी कर लो। सही कह रही हो ताई जी। बेटा, या में बुरा मानने की बात ना है, ना है सिखाने की। मोए पतो है। मैं तो ना कहूँ, रमेश को लेके शहर में चली जा, शहर में बहुत पैसा है। ठीक कह रही हो ताई जी, हम रहेंगे कहाँ? मैं तो ठीक है ही कहूँ, पहले किराए पर रह लियो, फिर अपना बना लियो। ताई जी, कोई काम भी तो होना चाहिए। तू तो पढ़ी लिखी है, स्कूल में ही पढ़ा सके, ट्यूशन भी पढ़ा सके, या में बुरा मानने की बात ना है। ताई जी, तुमने ठीक बात बताई है। अरे, मैं तो ठीक है ही कहूँ, मेरी कोई माने तो ना है। मैं मानूंगी ताई जी तुम्हारी बात। अच्छा बेटा, चलूं, घर का सगळा काम पड़ो है। ठीक है ताई जी। मल्लो, ओ मल्लो। आ जा बीबी राम प्यारी, बैठ। ठीक है तू? बीबी, ठीक तो ठीक ही हूँ मैं। कैसे बीबी? बीबी, न्यू कह करें, औलाद ही डुबा दे, औलाद ही उठा दे। का बात हुई बीबी? अब तोए का बताऊं? बताओ तो सही। तो पे सुनी ना जाएगी बीबी। ऐसी का बात है बीबी? पर तू चिंता मत करियो, मैं हूँ। कोई बात भी है? कैसे बताऊं बीबी? तुम्हारी मर्जी, मत बताओ। ना माने तो सुन। बताओ। शांति रमेश को लेके शहर जा रही है। हैं? देख, या में बुरा मानने की बात ना है। यो कह रहे हम तो नौकरी करेंगे। चलू मल्लो, सगरा काम पड़ा है। है गो मेरा तो काम। देख लूंगी आज तो सारा कुछ। सो रहे हो का? ना है तो। बता, का बात है? मेरे दिमाग में एक बहुत बढ़िया बात आई है। अच्छा? हाँ। कहा बात आई है? मैंने सोची है, क्यों ना हम शहर में चल के रहें। अच्छा? हाँ, वहाँ बहुत काम है, कुछ कर लो। जैसे? चाहे दुकान खोल लो, चाहे नौकरी कर लो। मैं तो स्कूल भी पढ़ा सकूं और ट्यूशन भी पढ़ा सकूं। क्यों, तेरी बुद्धि खराब है रही है? बुद्धि खराब की क्या बात है? शहर का माहौल ठीक ना होए। हमें वां ते का लेना? ठीक कह रही है। अपने काम ते काम रखेंगे। गाम के बराबर मौज कहीं ना है। तुम मानो तो सही। शहर में भूखे मर जावेंगे। गलत सोच रहे हो। हाँ, हम का कुछ जाने। मैं तो अब गाम में रहूं ना, शहर में रहूंगी। भाई, हम ना जाएंगे शहर, हम तो गाम में ही रहेंगे। सोच लिया? सोच लई। बीबी मल्लो। हाँ। तेरी बेटी चंपा की कोई खबर ना आई, भलाई दिन हो गए। आज आ रही है बीबी, वो बाहर रहे। अच्छा, आज आ रही है? बीबी, कल फोन आया कमल की दुकान पे। चलो, बड़ी खुशी की बात है, मैंने तो कई सालन से ना देखी। बीबी, मेहमान संग राखे, भेजे ना है। बीबी, ब्याह पीछे कोई ना छोड़े। ठीक कह रही हो। आने जाने की बात ना है, बालक सुख में पहुंच जाना चाहिए। बीबी, या बात से तो हमारी आत्मसंतोष में परिवार बहुत बढ़िया मिलो है। अच्छा? सास तो बहुत ही लाड करे, यूं कहवे कहाँ उठाऊं, कहाँ बैठाऊं। बीबी, बालक का कुछ नसीब भी होए। मानू या बात है, मेरी छोरी बहुत कमेरी, याई मारे सास ससुर हाथन पे राखे। और एक हमारी ये देख ले, का हाल कर राखो है। ले, चंपा आ भी गई।